गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री। धन्य आज दिन स्वर्गा परी सुखा। नमस्कार माझा पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण बजरंग बली, श्यामा दादा, सेवालाल महाराज, वसंतरावजी नाईक, संत रामराव बापू, गुरु रे प्रेमदास बापू, देवतुल्य झाली याडी, गुरु रे भाई सब संतन। दोन हात मारू सगोळा। मेरे भाइयो, एके ठिकाणी संत महात्मा के, भाई, बारकाईती सांभळो। हा, भजन म्हणजे काई? हा, 13 कोटी पाप कट जाय, भजन कर एक घडी रे राम। 13 कोटी पाप कट जाय, भजन कर एक घडी रे राम। एक घडी कुणस? एक घडी कुणस? ए भिया, ए याडियो, ए तरुण पिढियो, येन शेवटेरो क्षण कच, शेवटेर क्षण जना आपणो श्वास सुटच, ओळा भगवानेर नाम मुंडे माळो, ऊ 13 कोटी पाप कट जाय। अन वो वेळा तो एक एक रोमे रोमे माई 100 100 विचूर वेदना रच। भगवानेर नाम आठवण आयेनी, भगवानेर नाम आठवण आये सारूच जनाती तोन कळगो, जनाती तोन समजगो, जनाती भगवानेर नाम चिंतन करणो, म्हणजे आपण जे जन्मेन आये छा, जेर जेन फायदो, जेर जेन बेटानी तमारो सेवक हो, याडी जगदंबा देवीन, सरस्वती सती मातान, ए माता, हम तार नजरेम खुबे छा, तार हमारे कृपा को करतानी तारे सामू दावा कीदो, दावा। कारण वो हमारे माई वो शक्ति छेनी, हमारे माई वो शक्ति बोले। हम एक निमतासी छा, निमतासी। जमा कर भगवान हमनेन, वो शक्ति छेनी हमारे कन। नाम पंथ, योगी रे पंडित पंथ। लागो प्रभु। लगीन झाले, ठीक छ, आचो आचो। याडियो, ई मोको पुन्हा पुन्हा मळेनी। रामराव बापू चलो गो, प्रेमदास बापू चलो गो। हा, आपणो पेट जर दुखो, माथो जर दुखो, ताव जर दुखो, ताव आय लगो, आपण दवाखानेम जान गोळी इंजेक्शन लेन बीमारी नीट करला छा। पण मन जर बिगडगो तो ओरो दवाखानो कुणसो? ओरो दवाखानो सत्संग छ, ओरो दवाखानो भगवानेरो नाम छ, ओरो दवाखानो आचे विचार छ। मेरे भाइयो, ई बात हम कना करिया, कना सोचिया, करतानी सुकृती दे तारे दासेन, सेवक बाल तारे चरणेन। भजन करन सांभळा। अन म आपण समोर जो म बोलरो छु, झाली याडी चली गी, ओर नामेती नामदान करतानी। हा, तमाशा कोनी, मेरे भाइयो, कलापथक कोनी, अन कलापथक सांभळोई मत, मुकाबला सांभळोई मत, जिंदगी बर्बाद मत करो, पिसारी बर्बादी मत करो, आचे विचार खराब करन मत लो। अरे जीवन क्षणिक छ, कोण दिवस येईल कैसा, कोण जाणतो। करल्या सो काम, भजल्या सो राम। आपणेन गॅरंटी छ काई की हम 100 वर्ष बचिया, 80 वर्ष बचिया, छ काई? कोनी, कोनी, कोनी। हा, करतानी संत कच की जनाती आपणेन कळेन लगो, जनाती आपण हितेन जागी चाय। आपणो हित केमाई छ? आपणो हित भगवानेर नामेम छ। आपणो हित केमाई छ? आचे विचारेम छ। आपणो हित केमाई छ? आचे लोकुर सवासेमाई रेन छ। आपणो हित केम छ? प्रेमता बोलेम छ। मेरे भाइयो, ये बात, अरे, तमनेन दकाने मळेनी, कदी वधारी उसला मळेनी, फक्त एकच दकान ऊ छ की बुडत हे जना देखवेना डोळा, म्हणून गणोळा येत असे। करतानी मेरे भाइयो, ये साधु संत जगाते हिंडत, जगाते। करतानी तमारो सेवक शेरे सामुती, ये आपणे घटे घटे माई वसरो छ। हा, ओर म प्रार्थना करू छु, ए भगवान, मारे से तार भक्तजनेन, जेन सद्बुद्धी द, सद्विचार द, वंदेरो हित वंदेन कळे द, वंदेरो हित। हॅलो। किशन दत्ता, कृष्णा दत्ता पवार, येरे सामती 11 रुपया आशीर्वाद। बापूराव किशन पवार, येरे सामती 21 रुपया आशीर्वाद। धन्यवाद। पिराजी। हेलो। हमारे पिराजी रामधन राठोड, रंगा शिवनी, येरे सामुती 20 रुपया। योगेश बाबू राठोड, येरे सामुती 20 रुपया। हरिदास सुदाम राठोड, डॉक्टर, हैदराबाद, येरे सामुती 50 रुपया। रवींद्र रामराव चव्हाण, येरे सामुती 10 रुपया। संतोष सवाईराम राठोड, येरे सामुती 10 रुपया। सुभाष मोतीराम चव्हाण, रिटा, येरे सामुती 10 रुपया। आरती पांडुरंग जाधव, ये भी है, चोटंबा, ये, हा, ओरे सामुती 20 रुपया। पिराजी रामधन राठोड, रंगा शिवनी, 50 रुपया। असे सगळे भेट दिल्याचे धन्यवाद, धन्यवाद। थोडं पॉज कर इथे। भाईयो, तमने कळे सारू, समजे सारू, आज हमार तरुण पीढ़ी काई गुलाब गंगाराम चव्हाण, याडीरो छोरा, ओरे सामुती 50 रुपया सप्रेम भेट दिल्याचे धन्यवाद। तमने कल्पना कोनी विये, मारी याडी भेन, तरुण पीढ़ीन, मारो बंजारा समाज भाग्यवान। भाईयो, तम कियो भाग्यवान को कि जे समाजेम सेवालालेरो जन्म, जे समाजेम सामत दादारो जन्म, जे समाजेम जेतालाल महाराजेरो जन्म, बामणाजी महाराजेरो जन्म, सामकी याडीरो जन्म, वसंतरावजी नायकेरो जन्म, संत रामराव बापूरो जन्म, गुरुवर प्रेमदास बापूरो जन्म, ई वात हमनेन कळी कोनी। जो ब्रह्म, विष्णु, महेश, तीनीर तीन काम छ, समजलो भाईयो, भाग्यवान समाज मारो। ब्रह्म, विष्णु, महेश, रज, तम, सत्व, आठ कामर सायन्स, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, तीन वात वेगळी वेगळी छ। जू तार समाजेम कळत न कळत तीन घराणा देणगीर छ, आशीर्वादेर छ, अन तीनीर तीन काम वेगळे छ। कुणसो? भीमा धर्मीन बाल बच्चा नर, याडी जगदंबा देवी अमृत घुटी दिनी, तार बंजारा समाजेम भीमा धर्मणीरे पेट सेवालाल, जेतालाल, बामणाजी महाराज, सामकी माता, रामराव बापू, श्रद्धा स्थान एक घर आयो। ये घरेन बाजू काढ नाको तम, दुसरो घर देखो तम। हा, दुसरो घर ई जे मारो समाज पाल पचेडा र, झाडी जंगल र, शिक्षणेती छेटी र, एखादी गामेम आव लाग, पटल्याक नाम लखाव लाग, 3 दन रेव लाग, चौथे दन गाम छोडन जाव लाग। शिक्षण कते रो? तेला फुलसिंग नायकेन आणि हुनी आणि बाल बच्चा न र। जेतालाल महाराजेर वारी किदे आशीर्वाद मळो की जो तार पेटती लाल आय जन्मेन। वसंतराव नाईक आणि बाबासाहेब नाईक समाजेम काम करे सारू जोडी आवच। घर चलायेन बाई आणि भिया लागच। एक बाईती नी एक भियाती चालेनी। जो धन आणि रात, चांदा आणि सूर्या, राम आणि लक्ष्मण, कृष्ण आणि बलराम, जो वसंतरावजी नाईक, बाबासाहेब नाईक, आते बरोबर आज हमनेन आनंद वाटच। हमार पिढी हैदराबाद, मुंबई, पुणा, दिल्ली, class 1, class 2 officer सांभळे। ई दुसरो घराणो, तिसरो जेन समाज प्रबोधन कच, तमार जीवनेर हित जगायवाळ, तमार संसार प्रपंच माई कु जगेरो, कु वागेरो, जना लोक कच की अरे प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, संतोष महाराज, कार्तिक महाराज, मुरली, वंदे पूर्ण परिवार, मेरे भाइयों, बताओ मन तम, ये तीन घराणा करतानी, मेरे भाई, बडाई बात कोनी, अभिमान कोनी। जना हमनेन पूछे, बापू वती घराणेर तो मालम छ, पण तमार घराणेर कु काई छ? तो येनी एक कारण छ, म के जाऊ छू तमने ना। हा, येनी एक कारण, हमारे आई वडील एक छंद, सती सामतेन मानेवाळ आणि जुने नगारा पे भजन बोलायरो, शुक्रवार शुक्रवार। संतेन लायरो, संतेन सेवा किदे, आशीर्वाद मळो। प्रेमदास बापून छंद लागो, माहूरगडेम आयो, जिनके रातभर भजन बोलो, लारे तर सर्व तीर्थ वडगुंफा सामू जारो, एक डोकरी हाते माई लकडी लेन जग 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 जग। आणि जिलकरीन पूछस, बेटा, रातेन कुणसो छोरा बोलो? याडी, ई बोलो, काई नाम छ? प्रेमदास, प्रेमदास। माते परीन हात फेरन रोव, माते परीन हात फेरन रोव। हमनेन वाटो की डोकरी रातेन भजन सांभळी छ, कारण प्रेमता वाट। हम पूछे, याडी तू कतरी छी? बेटा, म गडम रू छू, म बासर, बासर। जना कसे बासर सरस्वती कळ दर्शन लिदे, ऊ डोकरी पिशी माईती 8 आना पिसा काढी, बापूर हातेम दिनी, गळे माईर माळ काढी, गळेम घाल दिनी, आणि वोन केला की जो बेटा, तू भजन कीर्तन करतो र, तार जिभेप खांदेप छू। होटो मुंडो फेरे तो डोकरी क्या? अरे डोकरी कदगी, डोकरी कदगी। आणि सपनेम आन कच, जगदंबाई बी म छू, वटांगणीरी सती म छू, सरस्वती म छू, संतोषी म छू। वो याडी देणगी ये घराणेप छ। जना वो याडीन हम कचा, ए याडी, ये घराणेन अभिमान मत देस, ये घराणे मुंडे माईती आचरण बाचरण मत बोलाय। आज जरी वात करेवाळ छेनी, पण तार समाजेम इतिहास रेवाळो छ। मेरे भाइयों, करतानी तमारो सेवक, वो भगवानेन म प्रार्थना करू छू कि मार समाजेन सेन, तार भक्तेन सद्बुद्धि द, सद्विचार द, सत्संग द, संत सवाद घणा द, सद्बुद्धिरो ज्ञान भंडारो भर द। सत्संग द, संत रे छोरा, ये जगेम से वात मळच। सोनो मळ, चांदी मळ, गाडी मळ, बंगला मळ, फक्त चार वात मळेनी। लकलो तम चार वात मळेनी। चार वात कुणस? याडी चली गी, याडी मळेनी। बाप चलो गो, बाप मळेनी। जीवन चलो गो, जीवन मळेनी। आणि चवथ वात कुणस? कळीच तमने ना जेतानी वात? है जगत संत, है जगत में संत, तभी दुनिया खड़ी, उनके प्रताप से अभी तक नीचे ना पड़ी। संत मळेनी, संत। हा, आणि संतेर महिमा काई छ, ई कळीच काई तमने ना? कळी कोनी, समजी कोनी। हम नाच, नकल, तमाशा, मनोरंजन खुश वेरे छा। मेरे भाइयो, जो नानक्या नानक्या छपचार छ, वो वेळा वंदर याडी बाप मर जाय तर, वो छपचारेन दशा कस वच? डकेटी वे जावच, वनवासी वे जावच, भिकारी वे जावच। जो बाल बच्चान याडी बापेर गरज छ, जो तार समाजेन संतेर गरज छ। समझो या मत समझो, मेरे भाइयों, करतानी सत। पारस रचो पारस। लोखंडेन लगाव तो सोनो बणावच। पण पारस सोनो बणावच, पण गोरसरी पारस बणाई। पण संते बू ताकद छ, गोरसरी बणावच। ओ मेरे भाइयो। हे परमात्मा, हम काळे मातेर मनक्या छा, पाऊल पाऊल चुका छा। करतानी तार सेवकेर सेरे सामती तार साम हाक छ, हाक छ। कि मारे बंजारा समाजेन, मारे तार भक्तेन, सेन सद्बुद्धि द, वंदेरो हित वंदेन करा द। दूर। हमारे बापूराव माजी सैनिक महाराज, ओरे सामती 51 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। काई तमार मुळा थोतान बोलू, काई तमार दिशा भूल करू, याडियो, भाईयो, फसो मत। आपणे ना मारी याडी बेन बाटी करच, हा, जना ऊ चाळणी रच, एक चाळणी, चाळणी। ओ चाळणीती जो कोण आटो छाळच। आणि ऊ आपणे एक गुण बतावच। आटो छाळेर चाळणी काई। आचो आचो आटो एडू फेकच। कोण? चाळणी। आणि बसका बसका छाती पर काढच। चाळणी, चाळणी। आणि ओरच पैकी तम छादळा देखो, छादळा। जना मारी याडी बेन जार झाटकच, ऊ छादळा जो कोण बुंडा बुंडा बार काढदच। आणि आचा जार पेटेम काढच। जो हम चाळणीर विचारेम रिया, आचे आचे लोक गमा दिया, आचे विचार गमा दिया, बसका लेन छाती पडे रिया। ओ मेरे भाइयो, छादळार विचार काढो, हा, बाणीर विचार काढो, बाणी, बाणी। घरे बाहेर झाड काढी कचरो काढच बाणी। मेरे भाइयो, करतानी आपण असो पुरुषो छ की हमन कळेनी, वो बेन खरंच बात, हमन खरो कळेनी, हमन खोटो कळेनी, हमन जेर कळेनी, हमन अमृत कळेनी। कळच, कळच, काटा कळेनी, अंगार कळेनी, हा, कळतानी आम्हा पग मेली अंगारे पर, तो बळेशिवाय र कोनी। काटा पग मेल्या तो बळ कोनी। ये my देव दोषी छेनी। आपण कराडी आपण पगे मारला छा। करतानी सावध हो, सावध हो, ओरे सारू। श्रीचंद गोविंद राठोड, सेवादास नगर, हा? पुष्पूर तांडा ओरे सामुती बापूना 51 रुपयारो सप्रेम भेट दिन्याचे धन्यवाद, धन्यवाद। सत्संगत। समज लो, दान कतरा प्रकारे रच? दी प्रकारे। हा, एक शाकाहारी दान आणि एक मांसाहारी दान। जना भक्त भगवानेन पूछे, भगवान तू कतरी छी? भगवान काई को, जत अभेद रच, काई को अभेद, वत म रूच, जत भेद छ, वत म रूनी, जत भेद छ, वत म रूनी। जो असे तरे नामदान दी प्रकारे छ, शाकाहारी दान आणि मांसाहारी दान। अब दोई दाने माई, अब पुरुषे दाने भेद छेनी। तम बुंदी करो, भजिया करो, पापड़ करो, पोळी करो, चावळ करो, दाळ करो, केनी कतराई वाढो, केनी कतराई वाढो, कोई एवढी एवढी मुंडी फेरिये काई, केनी की काई कम जास्त वाढती नो करन। अन करो तम दसराव। अब दसराव करच ना देख नी, दसराव करेवाळो मनक्या, दसराव करच, पछ पामणेन बलाल, पण दसराव करेवाळो मनक्या ऊ वाढे नी, दुसरेन वाढेन लगाड दच, दुसरेन वाढेन लगाड। वाढेवाळो बडो हुशार, वाढेवाळो काई करच, वर कने मनक्या तो दी डळी ज्यादा लागत, दी डळी ज्यादा। पछ बाजू देख्यू, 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 तारी भी एकांत वेळा आहे। म्हणजे मार केर तात्पर्य, ये माई भेद आवगो, ये माई भेद। ये दाने माय काई। आणि हम ज्यादा के माई खुश रे छा। हा? देखो नी ते दसरा खुश छा कोनी। करो तम सत्यनारायण, सत्यनारायण करो, छोरान मेलो गामे म। कि बा सत्यनारायण छ, आओ तम सांभळेन। तो सब बलायन जाय, पछ बाप कियो छोरान, ए छोरा, अरे आपणे शेजारी सत्यनारायण करो छ, आपणे बलागो छ सांभळेन, जो तू। छोरा कियो कोनी बा, म जाऊनी, तू जो नी, अरे काई वेंडो छी काई तू, अरे आपणे बलागो छ, जाणो लागच, कोनी कोनी, म जाऊनी, अरे जाणो लागच। जबरीती छोरान वाट लगा दिए, जबरी छोरान वाट। आणि आयो दसरारो आमंत्रण, दसरारो आमंत्रण। अब छोरा काई जोर काढो, बस ओर बाप की हालत तोती भागे नी रा, तोती समाधान वेनी, मनच जावं लागच, मनच। म्हणजे मार केर तात्पर्य काई, हम कत फसरे छा। मार मी संबंध कररो छे नी। हम कत फसरे छा, कत जिंदगी बर्बाद करे छा। सावध हो, तमने समझायवाळो चलो गो। गुरुवर प्रेमदास बापू चलो गो, आज समाजेम छेनी। म देखो छू, म चारी ओडी फररो छू। दुःख वाटच मेरे भाईयो। करतानी मनक्यार जीवनेर माई फक्त दीज वेळा नामदान, दीज वेळा अन्नदान होच। कतरी वेळा होच? याडियो, भाईयो, तरुण पिढीयो सांभळो। मनक्यार जीवनेर माई दीज वेळा नामदान आणि दीज वेळा अन्नदान होच। आणि वही अन्नदान कसो रेणो? आपण एखादी सत्यनारायण करायचा। सत्यनारायण करेर बाद एखादी डफडा वजायवाळो, मांगेवाळ, ओर हातेती का करानी? होम यज्ञ करेर हो, पण ओर हातेती का करानी? पण बामण लागच। कहा? आपण शेती करायचा, ओलार उद्देश हमार शेती पिकी चाय। तीर्थधाम करायचा, ओलार उद्देश सामने काही फळमळी चाय। जो धाम होम यज्ञ करायचा, ओलार हमार उद्देश, जो एक कार्यालार सुद्धा उद्देश। समझो मेरे भाइयों, समझो या मत समझो, ई मनक्या पुन्हा दिखाय सरी कोई याडी दिखाय सरी छेनी, चली गी। तो जो दी नामदान, दी अन्नदान, कना? पहिलो अन्नदान, पहिलो नामदान, पुरुषो, जना वाया वच, वाया वच, हा? जना ओर नामेरो अन्नदान आणि नामदान, आणि दुसरो ई शेवटेरो, आ शेवटेरो, तेरवीरो कार्यक्रम, ओर्यांग तम पुण्यतिथि मनाव या मत मनाव। हा, तो जना मेरे भाइयों, नामदान ओसो रेणो, कसो रेणो? हमार याडी काकी दादी ओवळा बोली हो। हा, ओ नामदान माईती दी विचार मळणो। जना छोरा छोरी वाया वे जाव। ओला हमार दादी काकी नानी, देखो नी, तमने इशारा कळगी, इशारा देखी, इशारा। छोरार वाया करन लियावच घर, तांगडी आ जाव घर, तांगडी आ जाव। जना वेतरुण छोरान बोडीन घरेम ल जना, आंगणे मुळा उभा काढतच। अन नानकी अशी एक छोरी, राठोडेर छोरी किंवा चव्हाणेर छोरा, दोई लावच न अक्षिता वारे लगाडच, अक्षिता। ओवळा मार याडी भेन गीत कुणसो बोली। अन माई अर्थ के की हो, मार दादी काकी। काई की हो? चावळ वारू, गुगुळे वारू, चावळ वारू, गुगुळे वारू। वारू, जे वारू जे थोडा, रामे घरेरो जोडा। कोबडा शुभ आशीर्वाद। उजी दुसरे इशारेम काई किवो? चांदी वारू, कळो काई अर्थ? वोनेन काई कियो? ए छोरा, ए बाई, चांदी वारू, सोनो वारू, जे वारू जे थोडा, तार सोनेन चांदीन हिरा मोती पिसाती किंमत वेनी, असो ई जीवन। येन सुखमय, निर्व्यसनी, प्रेमेती जीवन जगा। रामे घरेरो जोडा, रामे घरेरो। असे घरेरो इशारो देगी, इशारो। ताळी। तावळ वारू, भाईयो, याडियो, तरुण पिढियो, थोडसे विचार करा। आपण झाली याडी निमतेती विचार कररे छा। संत के, क्षणोक्षणी हाचा करावा विचार, तराव पार भवसिंधू। असो कुणसो मनक्या छ, मनको मेरे भाईयो, भगवानेर नाम लीधो, तीर्थ धाम गो, आची वात सांभळो, पण मारो नुकसान वेगो। हानू सांभळे तम, अरे आचोच हो, आचोच। कारण संत के, आपुल्या हिता असे तो धन्य माता पिता। जीवनेरो जाणो जो नाही। राजारो, रंकरो, अमीररो, फकीररो, तोरे समोर मरण छ रे मिया, मरण। आपण नेहमी काचा भजन कीर्तन कसे सारू, पोथी पुराण कसे सारू, तीर्थधाम कसे सारू, आपण केला काचा माणसाला माणुसकी येण्यासाठी, बरोबर छ? पण वोरे आगेर एक वात लाभी मन, काई लाभी? भजन कीर्तन कसे सारू, सत्संग कसे सारू, तीर्थधाम कसे सारू, मनक्यान मरणेर जाण करे सारू की म मरेवाळो छू। जे मनक्यान मरणेर जाण वेगी, ओर एक प्रकारे भक्ती वेजावच, भक्ती वेजावच। हा, मरण भूल जावचा करताळे हमारे माई अन्याय, अत्याचार, पाप, दोष ई घडच, ई। कारण का की हम मरण भूल जावचा, मरण। मरण न भुला करताळी भजन, कीर्तन, पोथी, पुराण, सत्संग, सत। मेरो जाणो तो। छा, पामण छा, आपणे माईती हमार झाली याडी चली गी। बरसातेरो पाणी पडो, खाळ्याम गो, खाळ्यार पाणी नंदीम गो, नंदीर पाणी समुद्र माई जातानी जलमय वेगो। तताणी हमार झाली याडी, हमार संसार प्रपंचेम र, हमार दादी, काकी, याडी, फुफी, जे काही नातो र छ कुण र, आज गटार गंगेशी मिळाली, तोही जळगंगा झाली। आज ऊ देवस्थानी बेसगी आणि वरो कार्य ऊ करन लेरी छ। मेरे भाइयो, भाग्यवान छ, हमार झाली याडी भाग्यवान छ। करताणी जीवनेरो जाणो। आचो काम केलं तो वाया जायनी, भला केलं तो भलाच होस। एकदा गमत काय वेगो, एक गायक्या रे गायक्या। अब जो कोण उठ परभाती आ मुंडो आंघोळी करला, गावडी छोडन चलो जा। एक दन वोर बाईरेन केला, मालक, ए मालक, आपणे गामे सप्ताह चालच, सप्ताह सांभळेन जो, भजन सांभळेन जो, हा, एखादा छुट्टी काढन तीर्थ धामेन जो। उरेन केला, काई केला मन केव गुरुजी तू, मन काई वसो पटेनी केलागो। का हनु तारो जीवन वाया गमावची काई केलागो तू? हा, वात सांभळ केलागो। कोनी कोनी, वसो काई मन जमेनी केलागो। वो बाईरेन केला, मालक तू एक काम कर केलागो। तू तीर्थ धाम तो जमेनी, भजन कीर्तन पटेनी, भागवत सप्ताह पटेनी, तू एक आत्रा तरी काम जमो कोनी काई तोन? तो केलागो काई? जो पंढरपुरेन जान आमेले छ, जे कपाळेन गंध छ, ओन देखेरो, आंघोळी स्नान करतानी, देखेरो न पचान घरान बाटी खाल, ओतराई कोनी जम? तो केलागो, हा, ओतरा जमच केलागो। पण आप टिको केन छ केलागो, पंढरपुरेन जान, आपणो शेजारी छ केलागो, ओ कमाल, ऊ पंढरपुरेन जान आमेलो छ, ओर कपाळेन टिको छ केलागो, तो आंघोळ स्नान करन रोज, ओर टिको देखेरो, अन घरान बाटी खातो जो केलागो, तो ठीक छ केलागो। पछ रोज गायक्या काई करेन लागो, परभाती उठ, आंघोळ स्नान करला, अन वो कंबारे सामू जाऊ, अन वोन कहू, कंबार दादा, त्याला, अरे काय गाय? नाही, मी पाहिलं, मी पाहिलं। ई काई देख? टिको, ई काई देख? आता घर बाटी घालन गावडी छोडन चलो जाव। उदी लार दन आंघोळ स्नान कर, अन उदी जो कोण वो गाय के कंबारे सामू जाव, अन वोन क, ओ कंबार दादा, अरे काय गाय की? नाही, नाही, मी पाहिलं। वो नेहमी रोजर चालगो। चालजार बाद में एक दन काई हो, कंबार जो कोण रामपुरे मा, समोर खारी माई जो कोण धूड खोदेन चलो गो। अब ई आंघोळ स्नान कर लीधो, अन गो घर, ओ कंबार दादा, त्याला ओर बाईरेन केला, ओ गायकी दादा, ते घरी नाही म्हणे, समोरच्या खारीत ते मातोडी खणण्यासाठी गेला। अब येन बाटी खायर, येन नेम येरो, पछी गो खारी सामू, हाकारो छेटीती, ओ कंबार दादा। अब योगायोग कर्म धर्म काई, ओ कंबारेन धूड खोदता खोदता एक सोनेर हांडा लाभगो, सोनेर हांडा। अब कंबार होटो भरन दिटो। अब देखते बरोबर गायक्या काई, जना, ओ कंबार दादा, मी पाहिलं म्हणे, मी। ई काई दिटो? अन कंबारेन काई वाटो, हांडा लागो जो कोण देख लिधो, हांडा लागो जो कोण। आवगो गायकी घर, बाटी किटी खालतन छोडी दो, कंबार जो कोण हांडा लिया, घर मेल दिनो, लारे दन ओर वाट देखरो, गायकी कना आवच, गायकी कना, लारे दन गो गायकी, अन हाकारो आंगणे में, ओ कंबार दादा, धाटो धाटो गो कंबार, कंबार धाटो धाटो गो, गायकीर हात पकड लिधो, ओ गायकी दादा, कोणाला सांगू नको म्हणे, अर्धा सोना तू घे आणि अर्धा मी घेतो, अर्धा मी। खोळो भरन लायो, खोळो भरन। ओर बाईरेन केला, काई वेंडी, तू कतरा दनेती मार लार लागरी ती केलागो, तीर्थेन जो, धामेन जो, म तार थोडसे वात सांभळो केलागो, आधो खोळो मळो केलागो, अन पूर्ण वात काई सांभळ जाओ, आपण जिंदगी जीवने सारी उदार वे जाय वाटो केला, सारी उदार। ई शक्ती नामेम छ, ई शक्ती नामेम छ। जीवनेरो जाणो। काम, प्याला पियो हरि नाम का, आंख्या करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या करेगा काल। काळ म्हणजे मेरे भाईयो, काळ कतेती तयार होच? ओर तम दिटे उगम। काळ म्हणजे विपरीत बुद्धी अविनाश काळ। विपरीत बुद्धी कनती काळ तयार होच। आणि विपरीत बुद्धी कते तयार होच? संगत गुण तो सोबत गुण, संगत गुण तो। करन संत के संगत करना, बड़े की तो बढ़त बढ़त। संगत करना छोटे की तो घटत घटत। कारल्याची वेल कडू कशी झाली? कारल्याची वेल संगतीमुळे, संगती। करेलार वेल मुळे माई मीठ र, मुळेर माई। पण संगत लिमेर वळगी, लिमेर। कडी वेगी, कडी। तर आचे सवासेम लाव, आचे संगतेर माई। तम बारे आंग संत सवासेम रियो, जना तमार हृदय माई सत विचार निर्माण विये, निर्माण। अन ओ सत विचार निर्माण वे सारू पछ काई? भजो हरिरो नाम, आये तबे ना काम। मारी याडी भेन बेटी जकोण से देवीर स्वरूप छ, तम से बेटे जकोण से देवेर स्वरूप छ। ई जाळ वळे, जाळ करे सारू, ओळख करे सारू, ये आजी बात करे क्या? हा। भजो हरिरो नाम, आये गमे न काम। अगली ठोकर तो पिछली हुशार। आपण जायवाळ छा, झाली याडी चली गी। मन को बेन, आपण कोण मरेवाळ छेनी, हात ऊपर करो बेन। आपण जायवाळ छा, आपण समोर मरण छ, करतानी भुले बाई। मेरे भाइयों, करतानी केशव उत्तम जाधव तेलंगणा, येरे सामती 50 रुपया आशीर्वाद, धन्यवाद। हेलो। और साथों साथ हमारे सुभाष गणपत राठोड, ओरे सामती 20 रुपया, राहुल देवराव राठोड रंगा शिवणी, एरे सामती 10 रुपया, विनोद श्रावण जाधव ब्रह्मेश्वर, एरे सामती 10 रुपया, मदन रामचंद्र राठोड मलकजाम, एरे सामती 10 रुपया, सुभाष चव्हाण साउंड सिस्टम ब्रह्मेश्वर, एरे सामती 101 रुपया, रावजी वसराम राठोड, एरे सामती 10 रुपया, और साथों साथ हमारे विठ्ठल शिवलाल राठोड, ओरे सामती 10 रुपया, रामचंद्र इंदल राठोड, ओरे सामती 10 रुपया, अशे बाबुळ सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। भगवानेर नाम काईच म तमने कळा दूचू, डिग्री छ डिग्री। आपण माया माई, लोभे माई कतरा फसरे छा जकोण। डिग्री म्हणजे कू काई, एक मनक्या दूध काढच डेअरीप ले जाय सारू, पण अंगाडीच पाणी नाकलच, ओ माई दूध काढच, डेअरीप ले जावच, डिग्री वतावच जे माई पाणी। जो भगवानेर नामे डिग्री काई, हा माया माई, लोभे माई, नकले माई कतरा फसरे छा, ऊ भगवानेर नाम जत गजर छ, हा, ऊ भगवान जर आपण माया लोभे माई फसरे तो आतेती एक एक ना, एक एक वटाडन चले जावच। बेसेती तू। हा, ये लागच पुण्य ठेवा। आची वात सांभळे सारू, सोनो से लेनी, चांदी से लेनी, पिसावाळाच पिसावाळ पुण्यवान। आची वात, अरे जो दुनियाती काढो, हा, जेरे भरोसे बाळावर शान शोक मौज मजा छ। हम ओर नामेर कटाळो कर्या तो हमारा एवढा केवढा बेईमान छ। केवढा बेईमान छ। राम रातभर तमाशा कत सांभळ्या, मुकाबला, तमाशा, जेती हमार जिंदगी बर्बाद छ, विचार खराब छ, म्हणजे हम भगवानेर विरोधेम छा। मेरे भाइयों, समझो, समझो। हा, करतानी भजो हरी रो नाम, आय गमेल काम। अभ्यास करन करू छू। आज मार कार्येन 56 वर्ष वेती आवगे। 56 वर्ष काम करतो आरू छू। आकाशवाणी, दूरदर्शन, मेरे भाइयों, 85 मा आकाशवाणी रू, प्रेमदास बापू तो 72 मा नागपूर आकाशवाणी, मग 85 ती आकाशवाणी नागपूर पर, दूरदर्शन, चार वेळी अनुभव लेन देखून केरो छू म। सच कहूँ तो मार न दौड़े, झूठ कहूँ तो पैर न छोड़े। समाजेन सुख छेनी, मारे समाजेन, मारो समाज आध्यात्मिक सामू वळो कोनी, मारो समाज संत समाज मा आयो कोनी, एने मार्गदर्शन करेवाळ मळे कोनी। हा, तम देखो, मेरे भाइयों, मराठी समाजेर माई ज्ञानेश्वर महाराज आयो, संत तुकाराम महाराज आयो। जना ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी लको, वो ज्ञानेश्वर, निवृत्ती, सोपान काका, मुक्ताबाई। एने ओळखे कोनी ओवळा, घरे मळांग लोक कोण आय दिने कोनी वो ज्ञानेश्वरेन। बाटी कोनी खाय दिने। संत तुकाराम महाराज गाथा लको, समाज वाचिये, विद्वान बणिये, वो तुकाराम महाराजेर गाथा वटान पाणी फेक दिने। हम लारती आरती कराचा। आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवे आमा। कना केरे छा हम? जाहीर बात। करतानी मेरे भाइयों, सावध हो, सावध हो। करतानी, हा, भगवान घटे घटे मा, तेरा भेटो हुए मा। भक्ती रोम रोमे मा, आहा दुष्य स्वादे मा। कारण मात्र तारे जपनारे मा। प्रेमदास बापू हयात र महाराज, प्रेमदास बापू हयात र, दी मिनार पूर्वी, म ओन एक वात पूछो, एक वात मार माते माई। काई वात आई? किंवा ये जे वेद पुराण कछ, है जगत में संत, तभी दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। मको बा संत केन केणो? ई वात ओन पूछ लेणो मको। म दुसरो केन पूछ्या? अन आपणेन कत वात मळी? दी मिनार पूर्वी ऊ जायर आंग। हम दोई भाई बेसगे, अन म पूछो, बापू मको हानू वेद पुराणेम लखन छ, संत केन केणो? लट्टा बदा लिदे, टीको लगा लिदे, भगवा कपडा नाक लिदे, ये पुस्तके पर चार वे मुखगत वात कर लिदे, गीता पुराण केन लगे, क्या बाळ भविष्य केन लगे, पण संत वो माई मोडावच काई कलाव। जना मन कच ज्योतिराम, आयो बारकाईती सांभळो, मन कच ज्योतिराम, अरे संत ई वाक्या समाजेन कळेवाळ छेनी, समजेवाळ छेनी, समजन लेवाळ छेनी। जना मको बा काई वेंड, खोटोच काई, पण संत केन केणो? जना मन एक उदाहरण दिनो, काई उदाहरण दिनो? याडियो, याडियो, ए याडियो, हो, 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 हो। हा, सारा पकडा काई नाही सापडा, हानू नव्हे बे ना। चेडी दी देखू दलाल दीस, चेडी दी देखू दलाल दीस। छा, वसंतरावजी नाईकेर बंजारा केराव छा। हम साधु संत आपणे समाजेम छ, हम उतर हम रही चाय। ओ मेरी भाइयों, समझो, अरे पीढ़ीन बचाओ, समाजेन बचाओ। हा, करतानी, वरे सारू मेरे भाई, भजो हरि रो नाम।